संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार। कइसे हो आप मन सब? बने बने। त संगवारी हो, आज के वीडियो में बात करत हव हमर बड़े भैया प्रेम आनंद भैया जी के, जो दसगात्र होइस हवय अभी, जो कि अब ए दुनिया म नइ हे। और ओखर दिन दसगात्र होइस हे भाई, ओमा लोक कला मंच से बहुत ऐसे लोग रहिन जो जुड़े रहिन हे और ओमन दसगात्र म श्रद्धांजलि अर्पित करे बर शामिल होए रहिन हे। त कोन कोन आए रहिन हे, ये बात ला आज हम पूरा जानकारी लेबो। और नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू भाई, काबर कि हमेशा इसने नवा नवा जानकारी आप तक पहुंच सके, तेखर पाए। त संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई हमर छत्तीसगढ़ के लोक गायक जो कि प्रेम आनंद भैया जी रहिस हे, जो कि ओकर निधन हो चुके हे, आप सब झन ला पता हवय चे, जो कि एखर निधन होए संगवारी हो 12 तारीख 10वां महीना 2025 को दिन, रविवार के दिन। और एखर जेन दसगात्र होइस हे भाई, वो होइस हवय 18 तारीख 10वां महीना 2025, यानी कि शनिवार के दिन। त जेन दसगात्र होइस हे भाई, ओमा बहुत ऐसे लोगन रहिन हे जो कि ओखर चाहने वाला लोगन मन शामिल होए रहिन हे, लोक कला मंच से जुड़े हुए जो लोगन रहिन हे, ओमन शामिल होए रहिन हे। मगर आप मन ला कुछ लोगन के मैं नाम बताना चाहत हूँ भाई, आप सब झन वीडियो में बने रहिहू। तो पहली नंबर में मैं बात करत हूँ भाई गोरेलाल बर्मन जी, जो कि शामिल होए रहिस हवय, गोफेलाल गेंदले, रज्जू मंचला, लहरे दीवाना, श्याम कुटेलिया और साथ में भाई वीरेंद्र चतुर्वेदी जी और किशन सेन जी आदि। यानी कि भाई ये जो लोगन मैं नाम ले हूँ, ओखर जुड़े जे रहिन हे, ओखर अलावा कई ऐसे कलाकार रहिन हे जो एखर चाहने वाला रहिन, जो एखर गाना ला सुन के झूमत रहिन हे, उठत रहिन हे, उहू मन भाई एखर दसगात्र में शामिल होए रहिन हे और श्रद्धांजलि अर्पित एक साथ सब झन दइन हे संगवारी हो, जो कि आप मन ला मैं बताना चाहत हूँ, एखर दसगात्र ह 18 तारीख, जो कि 10वां महीना और 2025 दिन शनिवार को होइस हवय। संगवारी हो, आप मन ला एक बार फिर बताना चाहत हूँ भाई, हमर बड़े भैया प्रेम आनंद चौहान जी अब ये दुनिया में नहीं है, जो कि ओखर निधन हो चुके हवय हार्ट अटैक से। और एक चीज अउ बताना चाहत हूँ आप मन ला, एखर जेन दसगात्र होइस हवय, ओमा कई ओखर चाहने वाला से लेकर के लोक कला मंच से जुड़े हुए जितना भी लोगन रहिन हे ओखर, वो सब वहाँ शामिल होए रहिन हे दसगात्र म और ओला श्रद्धांजलि अर्पित करिन हे संगवारी हो। त जानकारी कैसे लगिस, एला कमेंट करके जरूर बताहू और साथ ही साथ अगर नया होहू त चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू, काबर कि नवा नवा जानकारी आप तक पहुँच सके, कुछ नया वायरल चीज जानकारी मिल सके। त संगवारी हो, फिर ओतका म जय जोहार और जय छत्तीसगढ़।